रायपुर म ट्रैफिक पुलिस ह यातायात नियम तोड़इया मन ऊपर अउ प्रेशर हार्न बजइया मन ऊपर चालानी कार्रवाई करत हवे। राजधानी रायपुर के यातायात व्यवस्था ला सुचारू रूप से चलाए बर यातायात पुलिस डहार ले लगातार अभियान चलाए जात हे। इही कड़ी म यातायात नियम के उल्लंघन करने वाला या बिना हेलमेट गाड़ी चलाने वाला दोपहिया चालक मन के खिलाफ कार्रवाई करे गिस। संगे संग बुलेट गाड़ी में प्रेशर हॉर्न लगाने वाला वाहन चालक मन के खिलाफ भी चालान के कार्रवाई करे गे हे। इस संबंध में यातायात विभाग के डीएसपी डहार ले बताए गिस कि ये अभियान सीसीटीवी कैमरा में लगातार गाड़ी के निगरानी करे के बाद शुरू करे गे हे। एमा ऑनलाइन चालान वाहन चालक के घर के पता म भेजे जात हे। उहें, जौन वाहन चालक के घर के पता स्पष्ट रूप से नइ दिखत हे, ओकर घर में डाक के जरिए ही चालान भेजे के व्यवस्था करे गे हे। अब तक के 63 गाड़ी के चालान करते हुए उनखर वाहन चालक मन से करीबन 19,000 रुपए के वसूली करे गे हे। डीडी सिंह डहार ले बताए गिस कि यातायात पुलिस के अभियान अभी आने वाला दिन में लगातार जारी रही। प्रमुख चौक चौराहा में बायां हाथ मुड़े के सड़क के हिस्सा ला खाली छोड़े के व्यवस्था करे जाही, जेखर से यातायात सुचारू रूप से चल सके और कहीं भी ट्रैफिक जाम के स्थिति के सामना लोगन मन ला झन करना पड़े। संगे संग दूसर गाड़ी ला भी सुविधा के साथ में जाए के व्यवस्था होना चाहिए। ऐसे भी वाहन चालान के स्थिति के बारे में लोगन मन ला जागरूक करे जाही। उनकर कहना रहिसे कि नाबालिग बच्चा मन ला दोपहिया गाड़ी नइ देना चाहिए। जौन वाहन चालक के खिलाफ वयस्क होए के बाद लाइसेंस हे, केवल ओमन ला ही दोपहिया गाड़ी चलाए के अधिकार हे। ए विषय में स्कूल के शिक्षक मन के संगे संग माता पिता मन ला भी अपन बच्चा ला जागरूक करे के जरूरत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।